तुझो साईं, तुझो साईं, मुझो साईं। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। स्टेज ते वेठल मुझा नेक मर्द रोज़े धणी जी जमायत जा फ़कीर मोअज़्ज़िज़ो न्याणियों फ़कीराणियों, अस्सलाम वालेकुम। तहां सभिनीनि खे इते ॾिसी खुशी भी थी और खुशी भी थी और ॻाल्हाइण जो मौक़ो भी मिलियो त पाण इन इलेक्शन खां अॻु में हिक ॿिए सां हाली हवाली थियूं और जेकी जज़्बात आहिनि आम गरीबड़नि जा उन्हनि ते रोशनी विझूं और पंहिंजे मुस्तक़बिल ते रोशनी विझूं त जीअं तहां खे भी ॻाल्हाइण में सहूलत थे, जिथे वेहो संगत में वेहो सोबती मोहब्बतिन में वेहो त घट में घट एक ॿिए खे हाली हवाली थियो। त 15 सालन का हुकूमत जै तर्ज ते हली पे वो तर्ज हुकुमरानी छड़ो गरीबन जे हक तलफी जे लाइ हुई। गरीबन के बाकायदा जेको नारो हुयो रोटी कपड़ा मकान वो ॾियण जी जाइ ते खसण जो प्रोग्राम हुयो। जेके जायज़ बुनियादी हक गरीबड़न जा होया उन्हनि ते धाड़ा हणण जो हुयो और तहां जे सिंध जा वसाइल भुगड़न भाव विकणण जो हुयो, पंहिंजो पेट भरण जो हुयो। शुक्र आ खुदा जो त 15 सालन जी इन्हनि जे तर्ज हुकूमत में हर सिंध जे अबोज पुठियो गाड़े पहिरियों गाड़े अवाम जो तजुर्बो थी वियो। उन्हनि खे जेके ख्वाब ॾेखारिया विया उहे ख्वाब उन्हनि जा चकनाचूर थी विया। गरीबन जा जेके उन्हनि खे दिलासा वाइदा हाणे भी ॾियनि था उन्हनि ते भी हाणे इहो अबोज सिंधी ॾुतड़ियल राज़ी न पियो थिए ऐं तड़े थो कढे पंहिंजे तॾे तां। वक्त सां काफ़ी शयूं सुधरनि थियूं, बेहतर थियनि थियूं त हाणे वक्त अची वियो आहे त सुधारो भी ईंदो सिंधड़ी के बचाइण लाइ। जीअं सिंध के आज़ाद करण लाइ सूरे बादशाह और हुर जमायत मोहब्बती सोहबतिन कॾहिं पुठी न ॾिनी, हमेशा सीनो ॾिनो और शहादत माणी। सो इहो याद रखो हाणे भी वही वक्त आहे त तहां खे असां खे इन्हनि मां जान छॾाइण लाइ 8 तारीख़ ते भरपूर तरीक़े सां वोट जो इस्तेमाल करणो आहे। होश सां कम वठणो आहे, जोश सां कम न आहे वठणो। इते जेके नवा मोतबर थिया आहिनि, पैसे वारा थिया आहिनि, उन्हनि जो चाल ढाल हर शइ तव्हांखे ख़बर आहे त जंहिं वटि 15 साल अॻे साइकिल न हुई अॼु उन वटि लैंड क्रूज़र ऐं बंगला ऐं ज़मीननि जो मालिक थियो वेठो आहे। इहे सभु सिंध जी आवाम जो पैसो आहे, सिंध जे ग़रीब माण्हुनि जो पैसो आहे जेको ही फबाए विया आहिनि। पर इंशाअल्लाह अल्लाह में उम्मीद आहे त एहतिसाब ज़रूर थींदो। एहतिसाब खां पोइ इहे सिंध जी आवाम जो पैसो जेको इन्हनि खाधो आहे उहो सिंध जी आवाम ते वापसि ख़र्च थींदो, सिंध जे खज़ाने में अची।
असां तव्हांखे कोशिश इहा करणु खपे त जिथे जिथे सॼी सिंध में जिथे जिथे वास्तो आहे, जिथे जिथे न्याज़मंदी जो रस्तो आहे, ॿाहुनि ॿधण जो रास्तो आहे, उनखे बाक़ाइदा जॻायो ऐं GDA ऐं GDA जे इतिहादनि खे भरपूर तरीक़े सां वोट ॾियारियो त जीअं GDA ऐं इतिहादनि जी सिंध में हुकूमत ठहे ऐं मर्कज़ में बि हुकूमत ठहे। इंशाअल्लाह जेके ॾुख सूर आहिनि उन्हनि में असां तव्हां सां गॾु बराबरि जा शरीक आहियूं, छो त असांजो जीअण मरण इन रोज़े वारे जी जमायत मोहब्बती सोबती सिंध में आहे। सो अवलियत सिंध जी आवाम खे ॾियणी आहे, तरजीह सिंध जी आवाम खे ॾियणी आहे। हक़ूक़ जाइज़ बुनियादी हक़ सिंध जी आवाम जा उन्हनि जे तॾे ते पुॼाइणा आहिनि। उन में तव्हां असांखे गॾिजी ॿांह ॿेली थियणो आहे ऐं का कसर न आहे पुठिते छॾणी त सिंध जी आवाम जेको 15 सालनि में ॾुतड़जी वई आहे उनखे वापसि पंहिंजे पेरनि ते बीहारे ऐं उन्हनि जे ॿारनि जो मुस्तक़बिल बहितर कयूं, सिंधड़ी जो मुस्तक़बिल बहितर कयूं। तव्हां असां एतिरो ई चई था सघूं त असां रूहानियत वारा आहियूं, ईमान वारा आहियूं, आख़िरत में यकीन रखूं था। अल्लाह ताला तव्हांखे ख़ुशि रखे, आबाद रखे, बचड़नि ककड़नि में ख़ुशि हुजो, मिठे मोहम्मद जे सदके में इन दुनिया में आख़िरत में आला मकाम अता फरमाए। आमीन या रब्बुल आलमीन। पाकिस्तान जिंदाबाद, तव्हां सभु बि जिंदाबाद। वॾी महिरबानी। किबला दुआ कयूं, दुआ कयो, दुआ कयो किबला, दुआ कयो, दुआ कयो किबला, दुआ कयो।